Oh no! का साग हे तेला बता दे। हैं? आलू। आलू। नाम का हे? ढालू। गिर तो जाबे। बदनिया म चढ़त हस। दिवाकर पटिया के देख न तीरथ ले। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के 8 बज गए हे। हमन जो यहाँ पे ईटा हे ना नीचे में, तेला ऊपर में टांगत रहेन, यहाँ पे टांगत हन, फिर यहाँ से ओ डहन रचबो आगे। यहाँ पे सांप हे संगवारी हो, सांप घुसे हे तो एला बाद में जुगाड़ जमाबो निकाले के, काबर नहीं ते घर के अंदर चले जही तो गड़बड़ हो जही। तो पहली अपन मन ह नीचे जाथन। यहाँ पे रहिस पूरा ईटा, जेला हमन ह एकर थ्रू ऊपर तक पहुँचा दे हन। अब चलथन अंदर। ये हमर घर हे संगवारी हो, अगर नहीं देखे हो तो देख लो नवा घर, ये कुछ इस प्रकार से बनत हे। देखो संगवारी हो, इतना सारा ईटा चढ़ान हमन ह एक के बार में। जे दिन ले बिच्छू मारे रहिस ना ईटा में, ते दिन ले मैं हाथ ग्लव्स इस्तेमाल करथूँ, ग्लव्स लगा के अपन काम करथूँ। फाइनली यहाँ पे ईटा रहिस ओ खत्म हो गया, कि यहाँ ला के पूरा रच दे हन। यहाँ पे एक एक चीज के टेंशन हे, रेती के, रेती ल ऊपर टांगे लगही। संगवारी हो, सांप ला निकाले बर अपन मन ला टांगे लगही ये वाला, ये ला। ये निकल गे, निकल गे, निकल गे, निकल गे। डंडा करा रे का? मारो। कलमी डोमी। फुल सेफ्टी के साथ धरबे का गा? बड़े जन हे का वो? हाँ, वही टाइम हटा। हाँ, हो, हो, हो। विधे, विधे, बड़े जन दिखत। विधे, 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 मुड़ी निकाले। दे भात ले, मुड़ी ल देच ना का। हो गए, हो गए, हो गए। हो गए, अब नहीं लगे, अब निकालो उसको, बाहर निकालो, खेल देखो। हाँ, देख, कितना मोटा हे तेला देख। इतना बड़े हे। पूरा मार के फेंक दे ओला, आधा अधूरा मत फेर जी जही हो। पानी भर में फेंकत हस त पानी मत फेंकबे, पार में फेंकबे। संगवारी हो, ईटा फेंके के बेर, ईटा निकाले के बेर भारी सावधानी बरते लगथे, काबर कि डबल सांप मिल गे अपन मन ला। वही कि देख सकते हो, ये भी वहीच सांप हे ना, वही सांप हे संगवारी हो। दो ठोन हो गे, देखो, एक के जगह में दो ठोन। सलमला गे, सलमला गे, सलमला गे, बैठे हे दबा के। वहाँ दऊ हे का गा? वहीच हरे कि अलग अउ हे? जाओ भी ले। संगवारी हो, तीसरा सांप मिल गे अपन मन ला। एक ठो ओकरे कारण तो क्यों पापा, एक ठो मुड़ी अउ निकले कि गा? चल मार अभी ला। वो फेंकेच के काम करत हे, मारे के काम करत हे। दी, दी, दी। ये निकल गई दीदी। आज भगत, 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 सलमिल, सलमिल। दी तार हे। ई दी, दी, दी। आज तो गा तीन तीन ठो मिल गे, हा दे, वहाँ पूछी में हे करत देखत हस। देखियो संगवारी हो, किस प्रकार से निकलथे। एक के जगह तीन सांप प्लस बिच्छू मारे रिहिस, मोला भी मार डरिस हे, माल भी मार डरिस हे। इस जगह काम करत करत आदत इसने काम रुक जथे हमन मन के। संगवारी हो, सांप ला इसने नहीं छोड़ सकन तो पेरा लेगत हे लेसे बर, काबर कि जड़ समेत खतम करे लगथे, ओला खतम करत हते ना, आधा अधूरा नहीं हे कर सकत हे। काबर कि कई घांव ऐसे कांड भी होए हे, जैसे कि जला दे रहेन, आधा जले जुलाए, मतलब आधा जीवित रहिस ना, जैसे मार के फेंक देथन, त आधा जिंदा रथे, हमला पता नहीं चले मरे नहीं, तो फिर उसन में दिक्कत हो जाथे, घर तक भी पहुंच सकथे वो। एक बार जो देख जाइस ना, ओकर पीछे नहीं छोड़े, डरवात नहीं हो, हकीकत बतात हूँ, मजाक नहीं करूँ मैं ऐसन सब मामला में। तो संगवारी, फाइनली अपन काम कंप्लीट होइस हे ढांकी ईटा वाला, चलथन घर। संगवारी हो, गैया भी खेदाए नहीं, गैया खेदे लगे, लगा रे सूजी। कामे लगाएस? ते कुलम नहीं लगाओ कहात रहिस। हाथ में लगाए, दोनों हाथ में। कैसे लगिस? सब चलथे। सब चलथे। वो कुला के नहीं, गुर्दन नहीं गए गा। नहीं गए गा? अभी तक नहीं गए। संगवारी हो, एक हफ्ता में 10-15 ठन लगा डरस ना गा। तेकर वजह से रे 10-15 ठन संगवारी हो, सोच सकथो, 10-15 ठन में के ठन हे निकलही बोंडा, तेला समझ सकथो आप मन। संगवारी हो, इस प्रकार से काबर बांधे लगथे अपन मन ला, काबर कि मन भगाथे रोज के, तेकर वजह से बांध के मन ला ढीले लगथे। चलो। दो, तरमीर, तरमीर। ए, बोलू भैया, चलू भैया, चलू भैया, चलू भैया। हाँ, भाग रे। मोला भागन दे बेटा। बहुत तिमाली लगथे। चल जा। का हेलीकॉप्टर हे, दिखा दे रे। खाय ल मिलथे तहन फिर मेछराय के चालू। चल, मैं लेगत हूँ, मैं जात हूँ, मोर गरवा मन ला पहुँचा कहूँ। है नी? का फंसे रे किड़िंग ला? हैं? खा लो। जय श्री भोले। अरे बाऊ चिकी बाऊ होत रेत रे, बाऊ चिकी बाऊ बाऊ कहाथे। नंगरा, चड्डी पहन के आ, चड्डी पहन के आ, चड्डी पहन के। जा ना, हमन तो सांप मारे, तीन ठो सांप। हाँ, अतना कन। तीन ठो बे, वो दू ठो नहीं। कतना ल कथे? तीन? एक ठो नौ, हाँ, हाँ, बस। जला देन। वाह, कदे डहन कथे नदिया करार में गए। छी, गंदा गे रे ट्रक, लाइट गंदा गे रे, हेलीकॉप्टर हरे। तो आखिरी काम बच गए, जो बहराई बोटराई ये। शाबाश बेटा, बहुत। का नाम है रे तोर भाई के रे? स्कूल में हाँक डरी टूरा। वाह दे। जे मारी ते कर थुथी। का साग हे रे? भाटा? भाता की भाटा? वो आन दे, वो थुथू मुथू। ते काला हुरस के आगे हे मुड़ी में वहा दे। कंटोप सिंह। का अभी जाल लगत तोला? संगवारी हो, नहा खोर के खाना वाना खा के मैं पहुंच गया हूँ बाड़ी, और यहाँ पे मैं पहुंच गया हूँ जाम तोड़े बर। थोड़ा से बाहर ले जाना है एला। संगवारी हो, अतना कन तोड़ रहूँ, काबर कि बड़ ऊपर ऊपर में फरे है, तो उतना टोरत नहीं बनत ना, अक्सी वगैरह रहती तब बनती। तो अतनी लेगथन अभी फिलहाल। और ये राचर तो लगेच नहीं अभी तक के, पूरा कूड़ा करकट मन पड़े। राचर वहां दे फेंका के माड़े हो। ये डहन के साफ सफाई होए रही तो बेशरम मन पूरा आके अरझे देख सकत, पूरा अरकरहट टाइप से गंजा गे हे। और इही में जागत बेशरम मन। और एक अल्ला सामने ल देखो हमर बकरी के, ये दे पूरा। एक दिन तो एमे साफ सफाई में भिड़े लगही, जब पानी अटही ना तो फिर कम होही, तो फिर खींच के ना एकर जलाए लगही मन ल। तो संगवारी काम ले आथन, फिर मुलाकात करथन आप मन से। और का साग हे तेल बता दे। हैं? आलू। आलू? नाम का है? ढालू। देख बेटा, ये देने। जा ले। ये ले, डब्बा निकाल रे। चलो संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन काम धाम ले। स्पेशल बनत हमर घर वहाँ मिर्चा भूंजत हे। मिर्चा के साथ में दाल भात होही, ज्यादा से ज्यादा कहीं नहीं हो सके। तोरई तोरोत हे। केरा है काका? टक्कल पारा नहीं बे, शक्कर पारा। अथस? कहाँ बनाए हे? लीस रे? हैं? अउ आज कुकरी बनत होही तुहाँ घर, तो मोला पता है। गोड़े गोड़। कुकरी आगे कहात होए है न रे? अंडा रोल ला रहीस रे? त कैसे? भगा के भई गे। भग गे। टिप गे वो। अभी कल रूंधे रहा रे। ला हंसी अल्लाह। हाँ, अभी कर रूंध दे रहा। अभी से। आओ। चल ला, जा, जा लाते हैं। मंग के ला पेपे दादी ल हंसिया ल मंगा। लाल हो गे नहीं हंसिया। अरे कदे डहन भागत हस? अरे रुक, रुक, रुक। इधर, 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 इधर के ला दे। नहीं आ गया भाई, मजाक करत टुरा। ले रोना का तर के। मजाक कर दे तो रोतत नहीं, एक कन में ते हाँ। रोए के वही बात में। कोन हंसी होती बोई मोला बताबे। वहाँ मोला मारी रोना का तर के। मोरे कर खाना हो, मोरे कर मानना बे। वाह। ये आदमी रात बिकाल के परफ्यूम छीते कहत। हाँ, ओकर हाँ, नख गड़ी रे ओकर रे। अरे ओला रे पहली। हाँ, निकल के ना निकाल ओला पूरा। पठेरा में रख के आओ। अउ कैसे निकाल डरही बोला? परफ्यूम सिरा गे, काली ज्वार सीधबे। वो तो डब्बा भस हरे ओकर। नहीं छिताए। अरे मत रे, फूट फाट जही रे वहाँ। हाँ, जला, जला, दिखा देत रे, वहाँ देखो, आज बुगबुगी लाइट। आज दिन भर इंच के खेलत, के रुपया के रे, के रुपया के? के रुपया के? के रुपया के का सोचा? 5 रुपया। गिर तो जाबे। बदनिया में चढ़त हूँ। बदनिया में चढ़त हस। बरेंदा में चढ़त हूँ बोलथे, बदनिया, बदनिया करत। बदनिया। आज मोर पैंट ला किड़िंग तीरही, तीर के बताही, हाँ, तीर दे बेटा। तीरो, तीरो, तीरो दोनों भाई, तीरो। निकलने वाला है, निकलने वाला है, निकलने वाला है, निकलने वाला है। तीर, किरिस, तीर, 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 तीर। तीर, किरिस, तीर, किरिस, तीर। किरिस, किरिस, किरिस। वाह, दे वहाँ कर पटिया आगे देख ना, तीरत ले। हाँ, तीर, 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 तीर। उठ के तीर ना रे, वहाँ देख ना, वहाँ कामे में हेल्प कोड़ा फंसात हे। तीर ना रे किरिस। दिखा दे रे, टायर से दिखा दे रे, नीचे टायर से दिखा दे पेपे दादा ल। ये दे, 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 हो गे रे, हो गे रे, खींच रे, जे पहली खींची तेल खवा मिली रे। हाँ, खींच, खींच, खींच। खींच, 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 आने वाला है, खींचाने वाला है, खींचाने। तो संगवारी हो, अभी चाय पीथन, तेकर बाद आप मन ला एक ठन मस्त वाला ड्राइंग दिखाहूँ चाय पी के बाद। संगवारी हो, अभी ड्राइंग रूम में पहुंच गए। यहाँ पे है अपन मुर्रा और यहाँ पे बन गए ड्राइंग। तो आप मन कमेंट करके बताओ, जे मन नहीं जानत हो, जानत हो तो मन कमेंट करके बताओ कौन कौन हरे फेस बन गए हे। आप मन कमेंट करके जरूर बताओ। तो मैं अभी ड्राइंग बनात हूँ, आप मन ला मिलथों थोड़ा देर बाद, देखात हूँ कतना बनथे आज में ते। संगवारी हो, मोला काबर बुलाए हे बबा ह, तो देखथन अभी। हाँ, तो संगवारी हो, हमर बबा कहाथे, हमर घर टाइल्स बिकने वाला है, काबर कि टाइल्स यहाँ पे रखे हे और सीमेंट जो कि है यहाँ पे आगे है। हाँ, एकर आगे अउ बताबे आप मन कुछ, हैं? तो नवा टाइल्स लगने वाला है, आप ला कैसे लगा? अब बबा ना, एक ले ना बैठे बैठे सट ले पानी डाल के खसलही ना, सीधा वो पानी निकलही। अब रेंगे के जरूरत नहीं पड़े बबा ला अब। चलो संगवारी हो, खाना खाए के टाइम हो गए, 8:30 बज गए हे। फिलहाल मैं ड्राइंग के जो कि ये मतलब अपन बना रहे हो, जो कि नहीं बने रहिसे मन ह, पूरा अतना बना रहे हो। आज के लिए बस अतना ही। चलथन अपन मन खाना वाना खाथन और ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन संगवारी हो, काबर कि खाना खाबो, एडिटिंग में भिड़बो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। तो ये वीडियो का ही कैसे लगिसे आप लोग कमेंट करके जरूर बताओ। चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। धन्यवाद। जय श्री राम, राम राम, जय जू।